आज प्रथम बंदुची धरत्री माता तृतीय बंदा में ग्राम देवता आज तृतीय बंदुची अखड़ा सालो तृतीय बंदुची अखड़ा सालो चतुर्थ बंदा टजी गोपाल पंचम गौरा आज षष्ठार बंदिनी माता रुद्रकाली आज षष्ठार बंदिनी माता रुद्रकाली महेश्वरी वसुंधरा दुनिया मामुई आज अष्टमे बंदुची अष्टकालिका अष्टभुज दुर्गा मालिका आज नवमे बंदुची नवग्रह कुई नवमे बंदुची नवग्रहको नवमे बंदुची नवग्रह कुई नवमे बंदुची नवग्रहको दशमरे दश अवतार कु एकादश नारायण आज भी द्वादश बंदिनी शरणागत गली सत्य आज भी द्वादश बंदिनी शरणागत गली साधु जने देवता ब्राह्मण दुनिया मामुग कथारे আছে মধ্য যার খাব तार गाब যার নিখাব तार बारी आड़े जे कोई झाड़ा बस देबो जगह नहीं और गंदा गंदा नहीं नहीं हम आसरा की रख हमर बापा माने भाई मेरे मध्य केते सेवा करछ नम लागि हां बच्चन सेवा करिछ हां वागने कहन मोर जीवन थुवा तो भूल तांकोटा खाइछु बोले तांकोटा गाबा के पड़वा आज्ञा सुन सभा जन दैन मन आज गोबर बड़ शुभ दिन आज गार गौतिया जन परजा गार घोए तामर जन परजा गार गौतिया जन परजा ई गार घोए तामर में मोर प्रजा वजा बैसिया ई गाजर भाता करबो काहे राजे अरे गाजर भाता करबो का बोले मोर बहु जनता कहछ मैं भी हंता कहछ गाजर भतिया बड़ा के काम बुझी जाइ छ का बोले गाजर मोर भाता हरे बारी ये बात तुम्हें क्या बोलो जलो आज भगवान सभा मंडली रे तो गार घाटा में नहीं बोली क्या बोलो से ई गार जते हमर पुओ पर जा गते में मोर आगे मने बापा मने मां मने मध्य जे बसी छ आज सवार सही आगे मन को मां मन को मध्य ओडी गली ये मामू घोता बोलु छ बोल छ आजे करे आपरी होछ आनले तार आशा दे तो गाजर भाता करछे आशा वाली मोरी जी मोर राते के ए कुहन गार गौतिया जन परजा गार गौतिया जन परजा बसी सही माथे जा धन धन ग्रामवासी आज तंगा दादा देखी मन पर खुशी बड़ा तमन मन पत्र तो वार कहि परबा ना सत्य आज दंड नृत्य देखी मन मन कर खुशी साधु जने तमनी थान बसी
ভেন হরি বল ফুলা ফুলি দেখ যেতে দূর যায় সেন গৌহতা ব্রহ্মহতা হেলে ছাড়ি ন পড়ায় নাম সংকীর্তন দেখ সে জায়গাকু কুহাযাଏ গোড়ক ভুবন হরিবল হুল হুলি যেতে দূর যায় গত্য ব্রহ্মত্য ছাড়ি ন পড়ায় ଯେଉଁଠାରେ ହଉଥିବା ତା ନାମ ସଂକୀର୍ତ୍ତନ ସେ ଜାଗାକୁ କୁହାଯାଏ ଗୋଳକ ଭୁବନ ଆସିଲା ବେଲେ ତମେ କାଁ କାଁ ବୁଲୁଥିଲ ଏଟା ଏ ମା କ୍ୟା ଗାନୁ ଗো ନାଇଁ ନାଇଁ ଆଜି ରାତେ କ ଲାଗି ହଁ ଗଳକ ଭୁବନ ସିଂହ ମଧ୍ୟ ସମାନଟା ହେନ୍ତା କେ ଗଳକ ଭୁବନ ଯେନ୍ତା ବିଷ୍ଣୁ ରାସ କରିଥିଲେ ହଏ ଗো ଦେବଗଣ ମାନେ ମଧ୍ୟ ବସିକରୁ ପ୍ରଭୁ ନେଇଥିଲେ ଭେନ ହେନ୍ତା କେ ଆଜି ସେଇ ପ୍ରଭୁ ଦେବଦେବ ମହାଦେବଙ୍କର ପୂଜା ଉପଲକ୍ଷେ ହଏ ସେଇ ରାସ ଲାଗି ଯାଇଛି ହେନ୍ତା କେ ଆମର ଇନ ସଭା ମଧ୍ୟରେ ଦୁଇ ପାର୍ଟି ଅଛନ୍ ହରିବଲ ଏବଂ ରାହୁଲି ବୋଲି ଦୁଇଟା ଆମ ନଣୀକୁ ପଚରାବ ଯେ ସଭା ମଧ୍ୟରେ ପରାନ୍ତି ତମେ କାଁ ଭାଗ ନେବ ବୋଲବ ନାଇଁ ନାଇଁ ଆମ ନଣୀକୁ ପଚରା ହରିବଲ ରାହୁଲି ଭିତରୁ କେନା ଭାଗ ନେବ ବିଶ୍ରିଆଟା କହ ও যে দেখো হুলা হুলি আর হরিবল আছে হ্যাঁ যে তোমার কেন ভাগ নেব এ মামুই কে গো মামু এ মাইন যেতে ধংরা পিলা ই রসিয়া পিলা গোজা বৈসা হারে ছুয়ানো বুড়া তো যেতে নি অছন কে ই মোর মেছা থি ইচ্ছা আছে মেছা জেনি আছে কলিয়া টকরা টকরা মেছা এ ভাই মেছান পরীক্ষা হ্যাঁ ছাড়ে বলি ছাবেলে হ্যাঁ মুই হরিবল ভাগ নেবি ଆମ ନଣୀଙ୍କର କଥା ସବୁ ବନ୍ଧୁ ମାନେ ମା ମାନେ ମଧ୍ୟ ଜାଣିଛନ୍ ଥରେ ଥରେ ଅଟେନି আর ଜହକୁର୍ଦୁ ଟେକେନି কার আছে চেকি হইছে গো মা ଆମ ନଣୀ ହରିବଲ ପାଟି ଦେଲେ ବି ମୋର ମନ ଦୁଃଖ ନେନ ମୁଇଁ ତ ବହୁ ଭାଷଣ ଆଜି ସଭାରେ ଯାତେ ମା ମାନେ ମଧ୍ୟ ବସିକିରି ଅଛନ୍ ଆଜି ମା ମାନଙ୍କର ମୁଇଁ হুলা হুলি ଭାଗ নেনি হেন্তা কে যে গুটা কথা কানা তোমার তো হুলা হুলি ভাগ নেব তোমার নন্দ তো নাবা হরিবল যেটা কি কম্পিটিশন করে কেনতা মা কম্পিটিশন করমা বলে কানা আছে যে একে परमानो আচ্ছা কানা বলে কম্পিটিশন করমা এ মা দেখো হ্যাঁ হ্যাঁ ভোট ইলেকশন আর কেতে দিন রহলা হ্যাঁ হ্যাঁ আর জনে রহলে পুরো 40 দিন রহুছে এটা ভোট ইলেকশন হবা টাকা ঘর ঘর দিবে ডিপোজিট মারবে আর ধরাবে আচ্ছা বলে আমরা যদি এন্টা কম্পিটিশন করে ভাল লাগতা সত্যি আଜି সভারে মা মান কো আঘলি করমা বাপা ভাই মান কো আঘলি করমা এটা কথা যে মা মান যদি পহলা আঘলি করে হ্যাঁ বলে আমার টার্গেট রকম না হ্যাঁ আগলা রে লা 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 লা শোভা মণ্ডলী হইনি উছালি এহি মোর নিবেদন যে এ শোভা মধ্যে উপস্থিত যেতে পিতা সাগে মাতা গণ যে আহে সুজন এহি মোর নিবেদন आज सभा मथरे मामनकर पालिया घचे হয়ে अरे पूर्णमयी माता मानकर सभा सचमथार সিন্দুর যে पूर्णमयी माता मानकर सभा सचमथार सिंदूर जे आबर सब सचा जननी करा फुलहुली पुण्य धार जे
ফালে হেরা ফালে নেই আর শুকুর তোমার মোর ঝরকা ডুংবেলা এ ঝরকা নি দেখ ঝুলিয়া মামু এ ঝরকা মেলা কি করব আমননি বলছেন যে কেরা যাই ফালে হেলা ফালে নেই ইপড়ার মা মানে হলে হলি দুথলে আমার হিপড়ার মা মানে মুল্লানি বলছেন কে তোমার ননি কাজে তেল দুছে গো দেই থিতে গো আমননি কর কথা কে ডরি মলে দেখো ছট ছট বহন বহন भी अच्छा सभा मध्य मोर मां के मनानी के तकरी हुलहुली देबे का बोली मुके भका छन तो को छ ओधा मोर भलिया बाबू आसले छ तांकर पो मुर्से खुज खुज सरसो लागला देथिबे बुढ़ा बुढ़ी पर मां माने बिताउ छ मैंने একজন হইলা হইলা দেবার কথা हमरा कहे কে জানি দিলে এ মা हमर বুঝা দিলে প্রবলেম আছে কানা আগো বুঝা কথা দেখো দেখো তোমার যে 2 টাকা 3 টাকা 4 টাকা 5 টাকা দিয়ে 10 টাকা দিয়ে টিকিট খাইছো ভাঙ টিকিট খাইছো अच्छा তোমা হুলা হুলি মহলা বেলকে যদি হুলা হুলি দেলা বেলে যে বোদা করে বাহারে যারি आधा मां माने भकला आइते काना कहै छै काना नहीं बिलथिबे जी प्रणमाई माता मानु कर सबा सचम थारो सिंदूर जे हमारा सब सचा जननी कर फुलहुली पुण्य धारा जे करे অদলি देव मा বহুলা হুড়ি গো मामन कर मध्य हुलहुली सब सास के आज আমার এররা পাতি আজি दादा भे उनको गहारी करमा हां चिरकी हे गले चिरकी पछे जीवार लड़ी थी बन আজি हुलहुली संगारी बाला सप्ता पूरी उठ